कारण स्वामी जी। येत येत गा जनमाये हई। कोई स्वामी पाटाना येता नगा गने येईना। स्वामी। हाँ हरनिया। स्वामी। हाँ। ठीक छै, बेटा के जो संसार से चलि गेल। हाँ हरनिया। जाइ छी, बेटा के मुंडियो कूट के दऽ देबै। ठीक छै हरनिया, जल्दी से मिला दियो, नहीं तो बाबा बहुत गुस्सा भए रहलै ये। जल्दी से जा। एगो ध्यान देबै, एगो उखड़ी, एगो समाट लेके एबै पंडाल में। जकरता बाबू सागर छै, एगो उखड़ी एगो समाट दियो। हे यौ जागी यौ यो। हे यौ जागी यौ। हेलो। हे हो बाबा हो हे यौ जागी यौ यौ दुनिया यो सनाये ए हो बाबा, जागा जइहा हो। ए हो ठाकुर बाबा, जागा जइहा हो। ए हो जागा जइहा भरला हो। सब हे सब में। हे हो दुखी सना है सना सा। और अब वो आप हैं प्रभु के दरबार में अरुण मंडल धरारा के रहने वाले, धरारा बनमनखी के रहने वाले हैं। आई इन महादानी की तरफ से प्रभु के दरबार में शानदार 100 रुपए के पुरस्कार हैं। जय हो दानी दाता की जय हो। प्रभु उनके मनोकामना को पूर्ण करेंगे, उनके घर में विद्या के भंडार देंगे, धन दौलत अपार देंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। ए हो मामा हो ए ना। ओ ठाकुर बाबा ए न हो तू खा। बेला सेवा किया। ए हो बाबा एहना विपतिया। ए हो नदिहा दुनिया। सन है सन सा। श्रोतबंध भगवान हमरा सन अभागिन माँ इस संसार में कोई बेटा के नहीं दी। आहो भागवा आज दीना कुटियाई बेटा के सीरा कुटबे करियई हो भागवा। अहो भागा बा। अजुदीन कुटियाई बेटा के मूरी। पटना नगर में हो भरमा। आहो भागवा पत्थर के छातिया हमें बनाबियै। बेटा के मुंडी कुटियै भागवा। अहो भागा बा। पथला के छत पतिया हमहू बने लियै। बेटा के सीरा कुटियै। भगवान अहो ठाकुर जी एहनो विपत्तिया ककरो नदी हो दुनिया संसार में हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी। पहला पतिया क्या करो नदी? नहीं है दिया हो ठाकुर जी, हो ठाकुर जी। एक एक बेटा दुनिया में देला, करो छिनला हो ठाकुर जी, हो ठाकुर। भगवान ठाकुर जी। हो ठाकुर जी। एकेता विपत्तिया हरिशंकरा। दुनिया में राई हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी, दसरो विपत्तिया हरि जी का देना हो। आहो भगवान। पटना नगर में हो ठाकुर जी। ठाकुर जी तोरे सुमर ठाक विधाता, आए बेटा के सिर कूट हम भगवान।